सद्धर्म उपदेश न्यनेकने निंतिं सश्रद्धापूर्वक, आस्थापूर्वक झीपिं न्ह्यचिले धुनागु जुल। सद्धर्म उपदेश, जीवनोपयोगी सन्देश, गुकिं झीत छुं न छुं कथं प्रभावशाली व प्रभावकारी भूमिका निर्वाह यानाच्वनी। उकियात झीसं चाहे सामाजिक दृष्टिकोणं, चाहे झीसं सांस्कृतिक धरोहर कथं, चाहे उकियात झीसं धार्मिक मूल्य मान्यता, नैतिक शिक्षा कथं, ध्यान विधि साधना कथं छुं न छुं बः कयाः झीपिं न्ह्यायेमाःपिं। अले व बः कयाः न्ह्याये निंतिं व झीत आड भरोसा, आधार धकाः धइगु, तःब्यागु, तःफागु, क्वातुसे च्वंगु, धिसि लाःगु, दुकु लाःगु व आधार भूमि दइच्वनीबलय् उकथंयागु व आधारय् झीपिं तातार तिति यानाः ल्ह्यसःपिं जक मखु, पोख्तपिं जुयाः न्ह्याइबलय् पारिवारिक सुख शान्ति, सामाजिक रूपान्तरण सम्भव जुयाच्वनीगु खःसा, वास्तवय् तथागत शास्तानं गुलिनं झीत कनाबिज्याःगु उपदेशत दु। सद्धर्म सम्बन्धी जीवनोपयोगी नैतिक शिक्षा दु। आखिर व नैतिक शिक्षा, व उपदेश, व जीवनोपयोगी सन्देश गुकिं यानाः झीत छुं न छुं कथं खँय् थ्वइगु, छुं न छुं कथं सकारात्मक लिच्वः व प्रभाव लाकीगु व ज्याखँ जुयाच्वनी। तथागतं बुद्धत्थचर्यं, ज्ञातत्थचर्यं, लोकत्थचर्यं कथं गुलिनं उपदेशया व प्रवाह 45 दँ तक अनवरत रूपं कनाबिज्यात। थौं उपिं उपदेशयात झीसं शील, समाधि, प्रज्ञाया रूपय् नं व्याख्या यानाच्वना। उपिं उपदेशयात झीसं त्रिविध शासन कथं, चाहे व परियत्ति, प्रतिपत्ति, पटिभेद शासन कथं प्रचार प्रसार यानाच्वनागु जुल। चाहे उकियात झीसं त्रिपिटक साहित्य कथं लुमंकेगु, न्यनेकने यायेगु कथं न्ह्यानाच्वनागु जू। आखिर भगवानं कनाबिज्याःगु उपिं उपदेश गुकियागु सार संक्षेप धकाः धइगु दुःख व दुःखं मुक्ति हे खः। दुःखं मुक्तिया व लँपु तक थ्यंकः वनेत धाःसा छगू चुट्किया भरय् सुनानं छकः सिट्टि बजयावन तुं, थवं थवय् खुसुखुसु गफ याये थें तुं, उकथं झीपिं व परम लक्ष्य तक थ्यंकः वने फुपिं धाःसा जुइ मखु। अय्‌जुयाः वसपोलं दार्शनिक रूपं नं कनाबिज्यात, व्यावहारिक रूपं नं कनाबिज्यात, राजनीतिक ख्यःयात चक्कंकाः समाज व विधि व्यवहारयात नं कःघानाः गुगु राज शासन, राज्य व्यवस्थायात नं सुशासित रूपं सुशासनया निंतिं नं वसपोलं उपदेशात्मक खँ कनाबिज्यात। छम्ह बचा धिकाःम्ह मचा, ल्याय्म्ह ल्यासे, बुढा बुढी, मां अबु, लिसे लिसें तुं मां अबुया व कर्तव्य, अले मां अबुया कर्तव्य जक मखु, मां अबुपिनि प्रति मचाखाचाया कर्तव्य, थुकथं व्यावहारिक सन्देशमूलक उपदेश नं वसपोलं कना हे बिज्याःगु खः। अय्‌जुयाः धर्मशास्त्रयागु अध्ययन, पालि साहित्ययागु अध्ययन, संस्कृत बौद्ध साहित्ययागु अध्ययन झीसं यायेगु झ्वलय् गुलिनं झीसं बुद्धोपदेशयात अध्ययन यानावनेगु खः। थुकिं व्यावहारिक शान्तियात नं उलि हे बः बियातःगु दु। व्यावहारिक सुख शान्ति बिना झीत धात्थें यथार्थ सुख शान्तिपाखे न्ह्यायेत उकिं मार्ग प्रशस्त याइ ला कि मयाइ, थ्व प्रश्न चिन्ह, थ्व थःत थःम्हं कुतिं न्यानाः न्ह्यसः न्यनेमाःगु कथंयागु व अवस्था पिज्वइच्वनीगु खः। धायेबलय् झीपिं गन च्वनेगु खः, अन सुख शान्तिपूर्ण तवरं च्वने सय्‌केमाःगु जुयाच्वन। गन झीपिं जीवन ह्वनेगु खः, अन नं झीसं थःथःपिन्सं यायेमाःगु जिम्मेवारी व कर्तव्ययात निर्वाह याये फुपिं जुइमाःगु जुयाच्वन। तर थुकिया निंतिं झीत मदय्‌कं मगाःगु व विधि व व्यवहारयात झीसं ताःलाकाः न्ह्याये निंतिं झीके मदय्‌कं मगाःगु पक्ष धकाः धइगु वास्तवय् स्मृति सम्प्रजन्यता खः, होशियारी खः, सजगता खः, सतर्कता खः, सावधानीपूर्वक न्ह्यायेगु खः। गुकैत झीसं अप्रमादी शिक्षा धकाः धाइ। अप्रमादी शिक्षा भगवानं खालि दाता उपासक उपासिकापिन्त जक कंगु मखु। गुबलय् तथागतं सम्यक सम्बुद्धत्व ज्ञान प्राप्त याना बिज्याये धुंकी, सम्बोधि ज्ञान प्राप्तिं ल्यू गुगु न्हय्‌गू सप्ताह तक धर्म रसपान कथंयागु व विधि व व्यवहार, वयां ल्यू प्रथम धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देशना सारनाथ ऋषिपतन मृगदावनय् जुइ। थुकथं न्ह्याइगु वसपोलयागु धर्म सञ्चार, धर्म प्रचार प्रसार गुकियात वसपोलं चरथ भिक्खवे चारिकं बहुजन हिताय, बहुजन सुखाय, लोकानुकम्पाय, अत्थाय हिताय धकाः गुगु झीसं लुमंकेगु व इलय् वसपोलया व चर्या खालि धर्मचर्या कथं जक मखु। वसपोलयागु व चर्या थःथितिपिन्त कःघायेगु चर्या कथं, वसपोलयागु चर्या आखिर सकल सत्त्व प्राणीपिनिगु उद्धारया निंतिं यायेमाःगु चर्या कथं न्ह्याःगु खःसा, गुबलय् ज्ञान प्राप्तिं ल्यू धर्म प्रचार प्रसारया निंतिं वसपोल सलल्ल न्ह्यानाच्वन धकाः धइगु खँ स्वयं अबु जुयाच्वंम्ह शुद्धोदन महाराजं बांलाक ध्वाथुइक थुइकी सीकी। थः काय्‌यात नापलायेगु, थः काय्‌यात छकः ख्वाः स्वयेगु व गुगु उत्कट अभिलाषा व इच्छा आकांक्षा अभिव्यक्त याःगु प्रसंग झीसं अध्ययन यायेबलय् छक्वः निक्वः यायां गुक्वः तक सिद्धार्थ कुमार गुम्ह कि बुद्धत्व ज्ञान प्राप्तिया निंतिं तपस्याचर्याया लागि वंम्ह खुर दये धुंकी, ख्वाः मखंनि, ख्वाः मखंनि। ख्वाः छकः स्वयेगु व आपुलुख जुयाच्वंम्ह अबु शुद्धोदन महाराजयागु उत्कट अभिलाषा उबलय् पूवनी, गुबलय् कालु दाइ धकाः धइम्ह थः स्वयं न्ह्यचिली। कालु दाइ गुम्हसिनं थीथी कथंयागु लँ वा चाहिँ नि वसन्त ऋतुयागु बयान यायां भगवान शास्तायात कपिलवस्तु गमनया निंतिं प्रेरित, अभिप्रेरित याइगु खः। कपिलवस्तु थ्यने धुंकाः उम्ह तथागत शास्तायागु चर्या अन नं बुद्धत्थचर्यं, ज्ञातत्थचर्यं, लोकत्थचर्यं कथं न्ह्याःगु खः। गुबलय् तथागत शास्ता कपिलवस्तुइ थःगु बुद्ध वंश परम्परा कथं भिक्षाटनय् बिज्याइ। भिक्षाटनय् बिज्याइम्ह वसपोल तथागत शास्तायात खंपिं स्वइच्वंपिं धाःसा मनय् ध्याङ्ग्रो बजय् जुइ। राजकुलीन घरानायाम्ह छगः हाकुसे च्वंगु पात्र ज्वनाः भिक्षाटनय् वंगु स्वयं जुजु शुद्धोदन महाराज व राज परम्पराया निंतिं धाःसा शोभायमान मजू धइगु खँ आलोचनात्मक रूपं थ्व खँ न्ह्याइ। तर तथागत शास्ता समक्ष थ्व खँ अभिव्यक्त जुइगु इलय् भगवानं स्पष्ट रूपं हे आज्ञा जुया बिज्याइगु खः। थः अबु जुयाच्वंम्ह शुद्धोदन महाराज समक्ष कि महाराज, थ्व जिमिगु बुद्ध वंश परम्परा खः। 84,000 वा 84 ता न्ह्यावय् कथंयागु नयेगु उचित व्यवस्थापन दरबारय् दु धाःसां नं आखिर जिमिगु थ्व भिक्षाटन वनेगु परम्परा बुद्ध वंश परम्पराया छगू निरन्तरता खः धकाः वसपोलं स्पष्ट याना बिज्याइगु खःसा वास्तवय् व हे कपिलवस्तु गमन, प्रथम कपिलवस्तु गमनया इलय् तथागत शास्तां थः अबु जुयाच्वंम्ह शुद्धोदन महाराज गुम्हसित उपदेशात्मक रूपं कि सुसूचित यानाः स्मृति सम्प्रजन्यतायात कःघानाः न्ह्याये निंतिं प्रेरित, अभिप्रेरित याये निंतिं वसपोलं कना बिज्याइगु उत्तिष्ठेनपमज्जेय्य। धम्मं चरं, धम्मं चरे सुचरितं धइगु गु गाथात्मक उपदेश दु। वास्तवय् थुकिं थ्व हे खँ स्पष्ट यानाच्वंगु दु। गुगु गाथा धम्मपदय् उल्लेखित गाथा खः कि महाराज दनाबिज्याहुँ। थन दनाबिज्याहुँ धकाः फ्यतुनाच्वंपिन्त जुरुजारुं दहुँ धकाः धाःगु मखु। न्ह्यलं चाय्‌के माल। न्ह्यलं चाय्‌के माल, होसियारी, सजग व सतर्कतापूर्वक न्ह्यायेफुम्ह जुइ फय्‌के माल। प्रमादी मखु, अप्रमादी जुइ माल। धर्मय् सलल्ल न्ह्याःम्ह कथं धर्मय् सुप्रतिष्ठित जुयाः न्ह्याःम्ह जुइ फय्‌के माल। थुकथं धर्मय् प्रतिष्ठित, सुप्रतिष्ठित जुइ फत धइगु खःसा महाराज, व धर्मय् प्रतिष्ठित जुयाः न्ह्यायेफुम्ह व व्यक्ति इहलोक परलोक गन च्वन अन व याउँक सुखपूर्वक न्ह्यवःम्ह जुइ हं। सुखपूर्वक न्ह्यवःपिं झीपिं ग्वःम्ह दु? याउँक न्ह्यवःपिं झीपिं ग्वःम्ह दु? लाखौं लाखयागु व खाता, अले थिके थिकेगु व मलमलयागु गु चाहिँ नि झीसा फ्वंगा, उके द्यनेवं तुं जक याउँक घुरुघुरुं न्ह्यवः धइगु जुइ ला कि मजुइ? छकः भगवान शास्तां जुजु बिम्बिसारयात नं थथे धयाबिज्याइगु खः कि महाराज, थ्व संसारय् याउँक न्ह्यवःपिं मध्ये छम्ह जि नं खः, जि नं खः धकाः तथागतं बिम्बिसार महाराज समक्ष कंगु प्रसंग नं लुमंके बहःजू। तर थन झीसं खँ न्ह्यथनाच्वनागु स्वयं अबु जुयाच्वंम्ह शुद्धोदन महाराजयात थुगु गाथा कनीबलय् गाथा न्यनेकने यानाच्वंम्ह शुद्धोदन महाराज गुम्ह कि सोतापन्न फल, सकृदागामी फल, लिसें लिसें गुबलय् महाधम्मपाल जातक वसपोलं कनाबिज्याइगु खः, उबलय् तक ला गुगु अनागामी लिसें लिसें तुं मरय् न्ह्यः अरहत्वया स्थिति तक थ्यंगु व प्रसंग नं उल्लेख जुयाच्वंगु झीसं खनी। तर न्ह्यावय् थजु स्वयं भगवान तथागत शास्ता कपिलवस्तु थ्यंगु इलय् थः अबु जुयाच्वंम्ह शुद्धोदन महाराजयात तथागत शास्तां सम्यक दृष्टिक दय्काः मिथ्या दृष्टिं मुक्त यानाबिज्याःगु व पक्ष लुमंके बहःजू, व स्मरणीय पाटो खः। उलि जक मखु, व हे ई गुबलय् भगवान बुद्ध कपिलवस्तुइ थ्यनाच्वन, गोपा यानि कि यशोधरा देवी, यशोधरा देवीया नकतिनि 7 तिनि दुम्ह व मचा राहुल कुमार, राहुल कुमारयात नं उबलय् यशोधरां का छिमि अबुयागु ख्वाः स्व, दर्शन या, दर्शन या धकाः राहुल कुमारयात भगवान शास्तायागु गुगु तिथि कथंयागु लक्षणयुक्त जुयाच्वंगु झीसं बरोबर लक्षण सूत्रयागु आधारय् झीसं भगवान बुद्धयाके 32ता लक्षणयुक्तगु खनाच्वनेगु खः। थुकथंयागु शारीरिक रूपं, मानसिक रूपं गुगु भगवान बुद्धयाके तिथि कथंयागु व लक्षण दु, व नरसिंह गाथा सहित तारागणया मध्ये शशि थें धकाः झीसं सुगत सौरभ गुगु महाकाव्य महाकवि चित्तधर हृदयनं च्वयातःगु व लुमंकेबलय् नं झीत स्पष्ट जुइ। पालि साहित्य चाहे व जातक कथाया झीसं उकी अध्ययन यायेबलय् नं व नरसिंह गाथा कि भगवान बुद्धयागु व गुणानिशंसयात व्याख्या याना स्व। भिक्षु संघ गुगु सैन्य थें जाःपिं ल्यूल्यू न्ह्यः वइच्वंम्ह छिमि अबु, सीकी पुता छं, छं बौ हुंम्ह धकाः गुम्ह भगवान शास्तायागु दर्शन याकेगु, बौयागु ख्वाः स्वयेकेगु ज्या यशोधरा देवीं भगवान बुद्ध समक्ष व याकूगु व घटना नं लुमंके बहःजू। धायेबलय् भगवान बुद्ध स्वयंम्ह बुद्ध जुइ धुंकाः नं थः अबुयागु व ख्वाः स्वयेकथं गुगु उत्तिट्ठेनप्पमज्जेय्य धकाः धइगु गाथा द्वारा शुद्धोदन महाराजयात ठीक लँपुइ, सही लँपुइ, ठीक ट्र्याकय् आर्य मार्गी, आर्य पुद्गल दय्‌केया निंतिं गुगु कुतः ब्याका बिज्याःगु खः, थ्व नं दुमंके बहः जूसा धार्मिक रूपं थः मां अबुपिनिगु निंतिं स्वयं तथागत शास्तानं थीथी कथंयागु प्रयास, स्वयं तथागतं थः हे उदाहरण जुयाः, अले मेमेपिन्त नं उदाहरण जुइमाः धइगु वा उकियात समाजय् छगू संस्कृतिया रूपय् झीसं गुगु न्ह्याकाच्वनागु पक्ष दु, थ्व फुक्क फुक्क आखिर धर्मं कं थें, संस्कृतिं झीत न्ह्याकाच्वं थें, चाहे व परम्परां झीत कनाच्वं थें तुं झीसं नं मां अबुपिनिगु व सेवा व शुश्रूषा यायेगु पक्षयात झीसं थौं तक नं कःघाना वइच्वनागु व अवस्था दुसा, भगवान बुद्धयात जन्म ब्यूपिं उपिं मां अबुपिं, चाहे मायादेवी जू, मांया ल्यू मां जुयाः हुर्के याःम्ह, चाहे व प्रजापति गौतमी जू, चाहे स्वयं अबु जुयाच्वंम्ह शुद्धोदन महाराज जू, आखिर उमिगु नं गुकेयात गुणयात छसिंकथं लुमंका तयेमाःगु पक्षयात वसपोलं उजागृत याना बिज्याःगु जुलसा, पालि साहित्ययात झीसं अध्ययन याना वनेगु व इलय् सुनानं यानातःगु व उपकारी गुणयात धाःसा झीसं लुमंका तयेमाःगु जुल। गुणयात खंके फत धइगु खःसा झीसं सुनानं यानातःगु उपकार गुणयात गुबलय् लुमंकाः उकथंयागु हे विधि व्यवहार याइ, व हे अनुसारं झीगु गुणयात लुमंकीपिं व मचाखाचा व परिवारया जःपिं नं झीसं दय्‌का वने फइगु जुयाच्वन। अय्‌जुयाः भगवान बुद्धं बरोबर थः शिष्यपिन्त आज्ञा जुया बिज्याइगु खः कि सुनानं याःगु उपकारयात चटक्क ल्वःमंके मते, चटक्क ल्वःमंके मते, ख्वला तर्‍यो लौरो बिर्स्यो याये मते, लौरो बिर्स्यो याये मते। धायेबलय् मनूतय्‌गु व विधि व व्यवहार परिवारय् ततःमतः क्यनावनेगु व इलय् ल्वःमनावनेगु व अवस्था दय्‌या। उकिं भगवान बुद्धं चाहे व 38गु मंगल देशना कथं मंगल सूत्रय् वइच्वं कि झीसं बरोबर लुमंका नं च्वनागु दु कि माता पितु उपट्ठानं एतं मंगलमुत्तमम्। मां अबुपिनिगु सेवा टहल यायेगु नं छगू मंगल खःसा भगवान बुद्धं मां अबुयागु जक सेवाया खँ ल्हाना बिमज्याः, पुत्तदारस्स संगहो। उपिं मां अबुपिसं मचाखाचायात नं कःघाये फुगु व अवस्था दयेमाः। मचाखाचायागु भविष्य सुनिश्चित याये कथंयागु व मेहनत मां अबुपिसं नं यानाच्वनेगु दुसा मां अबुपिं मचाखाचापिनिगु दथुइयागु छगू सुमधुर सम्बन्धयात कायम याये निंतिं थुकथं तथागतं एकपक्षीय रूपं जक उपदेश कना बिमज्याः। दीघनिकायया गुगु सिगालोवाद सूत्रयात झीसं कःघात धइगु खःसा उकी नं माता पिता दिशा पुब्बा आचार्या दक्षिणा दिशा धकाः स्पष्ट रूपं हे मां अबुपिन्त पूर्व दिशा, यानि कि जन्म ब्यू थें तुं जन्मं ल्यू मां मां धकाः व गुगु चाहिँ नि भासं स्यनेगु निसें कयाः विधि व्यवहारयात स्यनेगु व ज्याखँ दक्वय् न्हापांगु व स्कुल पाठशाला कथं स्यनेकने याइपिं व गुरु आचार्य कथं तकं नं मां अबुपिसं नं विधि व्यवहार व ज्याखँ याइगु पक्षयात नं थुकी बांलाक उजागृत यानातःगु खःसा, तर काय् म्ह्याय्‌पिं मां अबुपिनि दथुइ व सम्बन्धयात झीसं स्वयावन धइगु खःसा सकलें सकलें व काय् म्ह्याय्‌पिं नं गुबलें गुबलें ठीक लँपुइ मथ्यन ला धइगु व पक्षयात नं तथागतं व सुसूचित याये निंतिं गथे काय् म्ह्याय्‌पिं नं असफलतायागु कारण पराभव जुइगु गुगु 11गु कारण मध्ये प्यंगूगु पराभव धकाः यो मातरं वा पितरं वा जिन्नकं गतयो वनं पहु सन्तो न भरति तं जन्या वसलो इति तं पराभवतो मुखं धकाः पराभव सूत्रय् वसपोलं असफलतायागु कारण थःपिसं फय्कं फय्कं चाय्कं चाय्कं थःपिं सक्षम जुइक जुइकं नं मां अबुपिन्त कः मगात धयागु खःसा उपिं मचाखाचायागु नं पराभव, यानि कि असफलता, इमित खंकं मखंकं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपं आया आः मखुसां कन्हय् कंसा जुयाः व वइच्वनीगु व अवस्था दइगु खःसा, यदि उकथंयागु विधि व्यवहार यानाः जुल धयागु खःसा क्वह्यंपिं धाइ नि, वसल, वृषलया रूपय् नं तथागत शास्तां थन स्पष्ट रूपं कनाबिज्याःगु दु। भगवानं उपदेश कनेया निंतिं खालि आध्यात्मिक धकाः ध्यान साधना जक मखु, व ध्यान साधनाया निंतिं नं बज बीगु वा उकेत क्वातुका वनेया निंतिं मानसिक रूपं झीत सुख शान्ति प्राप्तया निंतिं अन व्यावहारिक कथं नं शुद्धिकरण, व्यवहारय् नं याउँसे च्वंगु व विधि व्यवहार जुइमाः धइगु पक्षयात वसपोलं कःघानाः उजागृत यानाबिज्याःगु व खँ नं झीसं पालि साहित्यय् अध्ययन याये फु। जातक कथा, जातक अट्ठकथा झीसं अध्ययन याना वनेगु इलय् चाहे व स्वर्णनन्द जातक धकाः धइगु 532 फुगु ल्याःया व जातकयात अध्ययन यायेबलय् नं व दाजुकिजा स्वर्ण पण्डित, व थें तुं नन्द तपस्वीया दथुइ नं मां अबुपिनिगु व सेवा टहलया निंतिं मां अबुपिनिगु सेवा नं सुखकर जुइ, सिचुसे च्वनी धइगु खँयात थुलि बांलाक उकी स्पष्ट यानातःगु दु। तर व स्पष्ट यानातःकथंयागु व सन्देश थौं तक झीसं न्यनेकने यानाच्वनागु जूसां नं समाज धाःसा बांलाःगु भिंगु खँ न्यनेवं जक नं सुधार उद्धार जुयाः न्ह्याना च्वंगु अवस्था मदइच्वने नं फु। तर उपदेशं झीत सकारात्मक रूपं न्ह्याकेया निंतिं सुसूचित याइगु खः। गथे कि स्वयं भगवान बुद्धया इलय् हे नं भगवान बुद्धया उपदेश न्यना न्यना आर्य मार्गी आर्य पुद्गल जुइ धुंकूम्ह अजातशत्रु, बिम्बिसार, अजातशत्रुया अबु बिम्बिसार महाराज। गुम्ह बिम्बिसार महाराजया मचा मदुनिगु इलय् नकतिनि अजातशत्रुया मां जुइम्ह महारानीयापाखें गुबलय् चाहिँ नि मचा दइगु व सुनिश्चित जुइ धुंसेंलि अन बाज्यापिं वा ल्हाः स्वइपिं गुपिं ज्योतिषाचार्यपिं खः, उमिसं स्पष्ट रूपं थ्व मचां कन्हय् दुःख बी नि, थ्व कपुत जुयाः पिहां वइ नि, आः हे ख्याल याये माल धकाः धाःगु व इलय् बिम्बिसार महाराजं अथे मखु, अथे मखु। कपुत जुयाः पिहां वइ धकाः धाःसां तबिनं उइत सपुत यायेगु, सुपुत्र कथं विधि व्यवहार यायेगु व जिम्मेवारी काये फय्केमाः धकाः स्वयं ज्योतिषाचार्यपिनिगु खँयात नं व्यवस्था यानाः आखिर जन्म ब्यूम्ह, हुर्के याःम्ह, बढे याःम्ह गुम्ह व नां हे उइत सुयागुं नं सुं गुम्हसिया शत्रु धइम्ह मरु, वया नां हे अजातशत्रु धकाः। अहिंसकया रूपय् न्ह्यच्यूम्ह व अजातशत्रु, तर वइगु सत्संग बांमलाःबलय् छु जुल? उइत भिंकेगु कुतः ला याः वया खः, तर सत्संग बांमलाःगु कारणं यानाः देवदत्त थें ज्याःम्हय्सिगु सत्संगय् लाःबलय् अजातशत्रुयाके याकनं जुजु जुइ हथाय् चाःबलय् छिमि अबु स्वयाः नं छ बरु बुरा खनेदत धकाः धयाब्यूबलय् छु जुल? अजातशत्रुया नं खः धइथें च्वन। याकनं जुजु जुइगु उइके नं छगू अज्याःगु इरादा, अज्याःगु आकांक्षा, महत्वाकांक्षा बढे जूबलय् अले न्ह्यागु यानासां नं याकनं जुजु जुइत व हथाय् चाल। हथाय् चाःबलय् अन्ततोगत्वा आखिर थः हे अबु गुम्ह व बिम्बिसार खः, बिम्बिसार जुजुयात तालं ग्वयेगु, न्यलं न्ह्याकाः, हला, अय् धकाः बन्दी दय्के थें तुं राजबन्दी दय्का ब्यूगु व बाखनं झीसं लुमंका च्वनागु जुलसा आखिर व बन्दी दय्का तःसां तबिनं उबलय् तक नं हाकनं सत्संगया लागि अन वःगु छ्वः मि घ्यः लुइ थें जाःगु प्रवृत्तिया कारणं छं स्वयेबलय् छ धुक्क जुल। बांलाःगु वसतं पुनाः वसःया दुने छुं लहिनातः थें तुं जुयाच्वन तिनि का। गुबलय् हाकनं छिमि अबु बिम्बिसार महाराजं आसेपासे च्वंपिन्सं हाकनं राजद्रोह याइ, विद्रोह याइ, उबलय् हाकनं छ छखे लाइ धाःबलय् अय्सा जिं छु याये माल, छु याये माल धकाः धाःबलय् का आः इरुथिरु जुइ फुम्ह, अले छिमि मामं नं वइत गु नापलाः वनाच्वन, उकियात नं आः बिस्तार बिस्तारं बन्द यानाबी माल। गुबलय् कि न्हापां न्हापां ला नयेगु त्वनेगु छ्वत। लिपा जूलिसे नयेगु त्वनेगु नं सुचुकाः सुचुकाः सफुलय् दुने तयाः यंकेमाः व बाध्यता अझ थःगु म्हय् घ्यः कस्ति इलाः तकं नं यंकेमाःगु व परिस्थिति अन्ततो गत्वा गुबलय् कि बिम्बिसार जुयाः नं मतिइ वन का जिमि काय्‌नं जिगु प्रति आस्था, विश्वास, जिगु प्रति स्नेह, माया, ममता ब्वलन जुइ धकाः छगू अज्याःगु आशा काःगु गुबलय् कि छम्ह लुसि ध्यंकीम्ह, सँ खाकीम्ह छ्वयाहःबलय् मन याउँल, तर गन लुसि ध्यंकः वःगु खः, गन सँ खाकः वःगु खः कि महाराज छपिं इरुथिरु जुयाच्वन हं, अय्‌जुयाः छपिनिगु पालितलय् व गु चाहिँ नि चिरय् यानाः चिमलत हाः यानाः ब्यु धकाः थुकथंयागु सन्देश जितः प्राप्त जू। अय्‌जुयाः महाराज गथे धाल जिं अज्याःगु ला न्यने हे माः, मयःसां नं म्हाःसां नं जिं थ्व ज्याखँ यानाच्वना धकाः उकथंयागु दर्दनाकगु स्थिति दु। आखिर व हे पीडा दुःखं गुबलय् बिम्बिसार जुजु मदइ, बिम्बिसार जुजु मदये धुंकाः ठ्याक्क व हे टाइमय् क्वःजूगु पाः, ताइबसिमा क्वःदागु पाः थें तुं थुखे अजातशत्रुया नं काय् बुल, महाराज छपिं अबु जुल धकाः गुगु सन्देश ज्वना वःबलय् अले बल्ल उम्ह अजातशत्रुया झसंग वन। वइगु नुगलय् थपाय्‌सकं भ्वखाय् ब्वल कि वं नं छु मतिइ तल, ओहो, जि काय् बुल धकाः धाःबलय् जितः गुलि मनय् याउँसे च्वन, मनय् चाहिँ नि सिचुसे च्वंगु भाव पिज्वल। मनय् छगू प्रीति, धर्म प्रीति उत्पन्न जुल। सम्भवतः जि बूगु इलय् नं जि मबू, जिमि अबु जुयाच्वंम्ह महाराज बिम्बिसार नं गुलि लय्‌ताल जुइ। थुलि मतिइ वये साथ कि गथे झीसं गुबलें गुबलें धाइ, लुफिं महाय्‌कं मचाखाचां नं मां अबुपिन्त लुमंकेगु ज्याखँ तनाच्वने यः, त्वःत्वःफिनाच्वने यः। धायेबलय् थन नं बिम्बिसार जुजु मन्त धइगु व खँ, अले स्वयं थः अबु जुल धकाः अजातशत्रुया काय् बुल धइगु सन्देश, थ्व निता खँ अन छगू अज्याःगु गु चाहिँ नि ज्याखँ वा चाहिँ नि अजातशत्रुयागु हृदय परिवर्तनया निंतिं थुकिं छगू अज्याःगु स्ट्राइक जुल। वइत मनय् थुं दित, व झल्यास्स ब्युँझय् जुइ थें तुं, ओहो, का जिमि अबुयात नं त्वःताब्यु, त्वःताब्यु धायेत व तयार जुइ। गुबलय् का जिमि अबुयात त्वःताब्यु छु धायेत वं म्हुतु वांकाइ, उबलय् महाराज बिम्बिसार जुजु मन्त, मन्त धइगु व खबर अन थ्यनी। धायेबलय् छगू मन्त धकाः धाःगु व खबर, छगू काय् बुल धकाः धाःगु व खबर, अले बल्ल अजातशत्रुयात थज्याःगु नक्सां प्रायश्चित जुल। थज्याःगु नक्सां वइगु मनय् मि पू थें तुं छटपटाहटयागु अनुभूति जुल। छकः मांम्हसिके न्यनी कि जिमि अबु बिम्बिसारयाके दुगु माया प्रीतिया विषय कयाः छुं खँ जितः न्यनेगु मन सिचुकेगु इच्छा जुयाच्वन धकाः उबलय् मामं कनी, स्व, छन्त ला जन्म हे बी मते धाःगु। भ्रूण हत्या या धकाः मेमेपिसं वा चाहिँ नि आचार्य गुरुपिसं तक नं उकथं खला ज्योतिषाचार्यपिसं सुसूचित याःगु खः, तर व खँयात नं व्यवस्था यानाः छन्त जन्म ब्यूगु खः। छ जिगु गर्भय् दुगु इलय् छिमि बाःयागु गु शरीरं हि त्वनेगु अज्याःगु दोहद, अज्याःगु इच्छा जिके उत्पन्न जूगु व इलय् तक नं व गु चाहिँ नि तुति खम्पाय् घाः यानाः उकथं हि त्वनेगु इच्छा तक नं पूवंकेगु अज्याःगु घटनाक्रम जूगु व खँ कनाः छकः हाकनं अज्याःगु खँ नं कनी कि भगवान शास्तां उपदेश कनीबलय् छ न्ह्याबलें थःगु वा चाहिँ नि छिमि अबुयागु मुलय् म्हिता च्वनीम्ह खः। म्हिता च्वंगु व छगू अज्याःगु ई गुबलय् छ बचा तिनि धिकः त्यात्यारे तिति जक यानाः न्यासि वने सः, उबलय् छंगु ल्हातिइ कै छगः वइच्वन। कै वइच्वंम्ह व स्याःचाःगु कैनं छं तसकं झगडा यानाच्वन। अन मेमेपिन्त नं उपदेश न्यनेकने निंतिं डिस्टर्ब जुयाच्वंगु खः। तर उबलय् छन्त लय्ताय्के निंतिं, छन्त शान्त याये निंतिं छंगु ल्हाःपतिंचाय् च्वंगु व कै दुगु व पतिंचाय् छिमि बाः जुजु बिम्बिसारं म्हुतुइ तःबलय् छ चुपचाप जुयाः सुंक च्वन। सुंक च्वनाः छ अन हे फुं फुं न्ह्यः वय्कल। गुबलय् छ फुं फुं न्ह्यः वय्कल, अले व कै बिस्तारं मांबुल तज्याःबलय् व न्हिदाःगु कै थःगु म्हुतुया तज्याःसां तबिन छ ख्वइ ख्वइ धकाः उलि छंगु प्रति स्नेह व माया ममता तयाः धैर्यतापूर्वक च्वन। उकियात घुट्का छ्वत। थुकथंगु व कहानी कंबलय् धाःसा व ला आकासं कुतुवःम्ह, सिमां कुतुवःम्ह माकः थें जुल। तर प्रायश्चित वं याःसां तबिन आखिर पञ्चमहापाप अन्तर्गत तसकं हे झ्यातुसे च्वंगु व गुगु गरु कम्म धकाः धाइ, वं ला व या हे यात। तर उकिं गय् यानाः मुक्त जुइगु, गय् यानाः छुटे जुइगु, व हे जक चिन्तन मन्थन यायां यायां अन्ततो गत्वा भगवान शास्तायागु महापरिनिर्वाणया व इलय् तक नं थःगु मनय् वइके शान्ति मरु। गुबलय् महापरिनिर्वाणं ल्यू प्रथम धर्म संगायना जुइ, उबलय् व्यवस्थापकीय ज्याखँ यायेगु व कुतः, थःगु मनयात ढाढस प्राप्त यायेगु व कुतः तकं लिपा अजातशत्रुं याःगु व घटनाक्रम झीसं थन लुमंके बहःजू। धायेबलय् छम्ह मचाया प्रति मां अबुपिनिगु व माया ममता स्नेह धकाः धइगु जुजु जूसां नं अबु ला अबु हे जुइ। लँय् च्वनीम्ह वा चाहिँ नि भिखाचा छेँय् च्वनीम्ह जूसां उपिं मां अबु नं मां अबु हे जुइ। गुपिं मां अबुपिसं मचाखाचायात जन्म बीगु खः। जन्म बी धुनेवं उमित हुर्के बढे यानाः न्ह्याकेया निंतिं व मचाखाचा तःधिकः जूलिसे लय्‌लय्‌तातां इपिं ब्वनां तःधिकः जुइबलय् इमिसं बांबांलाःगु ज्याखँ यानाः इज्जत प्रतिष्ठायागु विधि व्यवहार याइबलय् लय्‌ताइपिं उपिं मां अबुपिं नं जुइ। गुपिं मां अबुपिसं व मचाखाचायात गुबलें गुबलें ब्वलंकेगु इलय् न्हाय्‌पं नं न्यंकी, थासाक छथु निथु दा नं दाइ, ब्व नं बी, तर व ब्व बीगुलिं नं अन मैत्री दइ, अन करुणा दइ, अन मुदिता, अन उपेक्षा गुणं युक्त जुयाच्वनी। अय्‌जुयाः भगवान बुद्धं सब्रह्मक सूत्र अंगुत्तर निकायया व प्रसंग लिसे लिसें तुं जिं न्हाचः नं नां कया सोणनन्द जातकय् नं उल्लेख जुयाच्वंगु कथं ब्रह्माति मातापितरौ पुब्बाचर्याति उच्यते आहुनेय्य च पुत्तानं पजाय अनुकम्पका। वास्तवय् प्रत्येक मां अबुपिं ब्रह्मत्व गुणं युक्त जुयाच्वनी हं। व ब्रह्मत्व गुण धकाः धइगु सब्रह्मक सूत्र कथं धायेगु खःसा झीसं मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा गुणं युक्त जुयाच्वनीपिं उपिं मां अबुपिं गुपिनिगु गुणयात झीसं लुमंका च्वनेगु, ख्वला तर्‍यो लौरो बिर्स्यो यायेगु व प्रवृत्ति धाःसा उचित मखु। तर समय, परिस्थिति, परिवेश गुलि गुलि भौतिकवादपाखे न्ह्याइ, उलि उलि अन धन दौलत, अन विधि व्यवहार नं सम्पत्ति लिसे लिसें तुं विधि व्यवहार जुयावनी। अय्‌जुयाः झीसं स्वयं भगवान बुद्धया व इलय् हे नं धनपति ब्राह्मणयागु व बाखं झीसं लुमंकेबलय् आखिर थः जहान मदये धुंकाः उम्ह अबुं थः मचाखाचां थःत बांलाक हे कःघाइ धकाः दुगु सम्पत्ति फुक्कं छिनोफानो यानाः का बिला बिल नि। तर बी धुंकाः काइपिसं मलातले लाकेगु, लाके धुंकाः काकेगु कथंयागु प्रवृत्ति गुलि गुलिसिकें दइच्वनी। अय् धकाः सकसितं झीसं थ्व धायेगु पति खँ मखु। तर थ्व छगू उदाहरणसम्म खः, समाजयात दिग्भ्रमित मयासें समाजयात रूपान्तरण, समाजयात चाहिँ नि छगू बांलाःगु, छगू उचित सकारात्मक लँपुइ यंकेया निंतिं थज्याःथज्याःगु बाखं चाहे बुद्धया व इलय् जूगु घटनाक्रम गुम्ह धनपति ब्राह्मण खः, वं फुक्कं ला बिल। काये धुसेंलि आखिर मचाखाचां जिमित जक अप्वः बियागु दु ला? फुक्कसितं बरोबर ब्यूम्ह, जिमिथाय् जक यक्व तये फइ ला, जिमिथाय् जक यक्व च्वनेगु ला? व घय्‌घय् घय्‌घय् धाःगु विधि व्यवहार जुयावःगु व घटनाक्रम, व बुद्धया इलय्‌गु व घटनाक्रम, गुम्हसित तथागत शास्तां सकल गु चाहिँ नि छगू सार्वजनिक सभाय् का छगू म्ये हाले थें तुं, हला, जिमि तुतां थें जुयाच्वंपिं व मचाखाचा थौं जितः तुतां मन्त, तुतां मन्त धकाः उकथं थीथी कथंयागु व भावयात अभिव्यक्त यानाः गुगु तथागतं उइत स्यनाब्यूगु व म्ये खः। व म्ये हालाः नं लिपा मनूतय् न्ह्यःने, समाजया न्ह्यःने वइत नैतिक दबाब लाःबलय् इमिसं स्वीकार यात, जिमिसं गल्ती याये लात, आखुन्हु जिमिसं कःघाये धकाः धाःगु व पक्ष। अले थौं 2500, 2600 वर्ष लिपा वयाः झीसं 2003 लय् गुगु बागवान धकाः धइगु फिल्म, अमिताभ बच्चन गुम्ह राजया भूमिकाय् दु, हेमा मालिनी गुम्ह पूजाया भूमिकाय् दु, उइ नं मचाखाचात दु, इमित नं ब्यू ला खः हे खः, तर गुबलय् व रिटायर्ड लाइफय् थ्यनाच्वंम्ह व अबुम्ह व राज खः। तर उया एडप्टेड सन, हला, गुम्ह धर्मपुत्र लइनातःम्ह व सलमान जां बरु कःघात। मेपिसं मां अबुयात निम्हं छथाय् तयाः कःघाये मफुगु, छकः मांयात जक कःघाये, हाकनं मेगु इलय् अबुयात जक कःघाये धाःबलय् बिचरा रिटायर लाइफय् थ्यने धुंकूपिं व चखुं बखुं थें जीवन ह्वनेमाःपिं मां अबुपिन्त जिमिसं निम्हं छकलं तुं कःघाये मफु, पालंपाः छम्ह छम्ह याये धाःबलय् गज्याःगु व दर्दनाक व छगू भावनात्मक रूपं झीत प्रेरित याइगु समाज रूपान्तरण परिवर्तनया निंतिं थज्याः थज्याःगु धनपति ब्राह्मणया व बाखं, चाहे व बागवानं ब्यूगु व सन्देशमूलक व जीवनयात झीत कःघाइगु व ज्याखँ जू। तर थुकियात नं झीसं थौं बौया ख्वाः स्वयेगु दिं कथं लुमंकेगु नं छगू उचित पलाः हे जुइ। खला झीसं सामाजिक मूल्य मान्यता, धार्मिक दृष्टिकोणं आदर्शयागु खँ ल्हाये अःपुया च्वनी, तर गुलि आदर्शयागु खँ ल्हाये अःपुइ, उकियात विधि व्यवहारय् छ्यले धाःसा थाकुया च्वनी हं, थाकुया च्वनी हं। अय्‌जुयाः भगवान बुद्धं व आदर्शयागु खँयात फलिफाप सिद्ध जुइगु कथं अन्योन्य सम्बन्ध निगू पक्षं नं पूरा याना वनेगु जुल धइगु खःसा अझ बांलाःगु लिच्वः पिहां वइ धकाः नं कनातःगु दुसा, चाहे झीसं व सुवर्ण साम जातक धकाः धा, मातुपोषक जातक, मातुपोषक सुत्त धकाः झीसं संयुक्त निकायलय् वइच्वंगु प्रसंगत दु। थथे आपालं आपाः घटनाक्रम, अझ स्वयं तथागतं थः हे शिष्य गुम्ह कि भिक्षु जू वये धुंकाः आपालं दुगु धन सम्पत्ति दौलत व फुक्कं वंकाः थ्वंकाः लिपा मां अबुपिं न्ह्याक्व हे सम्पत्ति दुपिं खःसां नं फल्चा बाय् जूगु। फल्चा बाय् जूपिं उपिं मां अबुपिन्त कःघाये निंतिं प्रव्रजित जीवन त्याग, परित्याग याना वने धकाः धाःम्हसित तथागतं कःघानाः मां अबु खः, छन्त जन्म ब्यूपिं खः, मां अबुपिन्त छन्त प्राप्त जूगु भिक्षाटन व हे नके त्वंके याना ब्वलंकूसां आपत्ति मरुनि। थुकियात वसपोलं अझ बढावा बीगु कथं उत्प्रेरित यानाः गुगु थ्व सामाजिक रूपान्तरणया निंतिं स्वयं थः शिष्यपिन्त नं थुकिं चाहिँ बः बीगु कथं वसपोलं कना बिज्याःगु थथे सन्देशमूलक उपदेश नं थन च्वछाये बहःजूगु कथं, लुमंके बहः कथं नं झीसं बरोबर लुमंका च्वनेमाःगु पक्ष जुयाच्वनसा, तर थौं इलं झीत गनं गन थ्यंके धुंकल। मांबौया गुण खनेगु कथं थौं बौया ख्वाः स्वयेगु धकाः अन्तर्राष्ट्रिय रूपं नं फादर्स डे, मदर्स डे धकाः दु। झीगु नेपालय् नं थःगु हे धर्म संस्कृति अनुसारं बौया ख्वाः स्वयेगु धकाः थौं झीसं हनाच्वनसा मेगु खुला लिपा हाकनं मांया ख्वाः स्वयेगु वइ। दच्छि निकः मांया ख्वाः स्वयेगु, बौया ख्वाः स्वयेगु व परम्परा झीसं धाने यानाच्वनागु थ्व नं सामाजिक रूपान्तरणया निंतिं खः। परिवारय् च्वनेबलय् सुख दुःखयात कालबिल याना वनेत खः, याउँक जीवन ह्वनाः न्ह्याःवनेया निंतिं खःसा, तर आः समय परिस्थिति हरेक हिला वनाच्वन, हिला वनाच्वन। न्हापा न्हापा झीपिं संयुक्त परिवारय् रमय् जुइपिं, आः थौंकन्हय् संयुक्त परिवार सिकं नं एकात्मक परिवारपाखे न्ह्यानाच्वंगु थौंया थ्व ई, थ्व यथार्थ सत्यता खः, थ्व यथार्थ कटु सत्यता नं खःसा, आःया जमाना धकाः धइगु मां अबुया ख्वाः स्वयेगु निसें कयाः प्रत्येक विधि व्यवहार थौं प्रविधिमय जुजुं वनाच्वन, प्रविधिमय। थ्व उपदेश कनाच्वनागु डिजिटलाइज जुजुं फेसबुकं प्रत्यक्ष रूपं स्वये खनाच्वंगु। थ्व हे उपदेशयात झीसं हाकनं बोधि टेलिभिजन मार्फतं स्वये खनीगु, युट्युब मार्फतं स्वये खनीगु, थ्व फुक्क हे डिजिटलाइज का। थुकथं डिजिटलाइज जुजुं वंबलय् थौंकन्हय् ध्यबाया नं मू डिजिटल जुजुं वन। आः न्हापा थें तुं प्वाँय् प्वाँय् ध्यबा ज्वना जुइमाःगु व जमाना मन्त। न्हापा थें तुं झीसं जनिलय् स्वथना जुइमाःगु जमाना मन्त। तर अथे धकाः उमेर वंपिनिगु निंतिं धाःसा थ्व डिजिटलाइजगु जमाना वल। 60 कटे जुइ धुंकूपिं ल्याः थेक आःयु ल्याखं। उमिगु निंतिं धाःसा न्हूगु च्यालेन्ज बने जुजुं वन। थौंकन्हय् गुलि गुलि डिजिटलाइज जुजुं वन, प्रत्येक व मां अबुपिं बाज्या अजिपिन्त धाःसा झन झन थाकुया वनाच्वन। झन झन थाकुया वनाच्वन। छाय् थाकुया वनाच्वन? कि व डिजिटल व थ्व आइटी, इन्फर्मेसन टेक्नोलोजीया जमाना, थ्व प्रविधिमय संसारयागु जमाना, व प्रविधियात बांलाक छ्यलाबुला याये मसल धयागु खःसा परिवारपिं सकलें छथाय् दुसां नं सकलें छथाय् दुगु व अनुभव, व अनुभूति, व महसुस याये मफइच्वंगु थौंया बाध्यता, थौंया व समस्या जुयाच्वन। छाय्‌कि मां अबुपिं बाज्या अजि जुयाच्वंपिन्सं व प्रविधियात बांलाक छ्यले सः जुल धयागु खःसा याकःचा व महसुस याये माःगु अवस्था मरु थौं। तर व प्रविधि छ्यले मसल धयागु खःसा याकःचा लोनलिनेस फिलिङ जक मखु, थुकिं द्यापं च्वनेमाःगु अवस्था नं यक्वं वल। झीथाय् जक मखु, पिने पिनेगु नं झीसं व डेटा, व आंकडायात स्वल धयागु खःसा सकलें सकलें उमेर वंपिं फुक्कस्यां थ्व थौंकन्हय्‌गु सामाजिक सञ्जाल लिसे लिसें तुं थ्व प्रविधियात बांलाक छ्यलाः फुक्कं गन वने फत, गन वने सल धकाः फुक्कस्यां सइच्वंगु मरु, सय्‌के फइच्वंगु मरु, सय्‌केगु आवश्यकता नं मरु थें जुयाच्वनी। तर थुकिं यानाः द्यापं च्वनेमाल। गुलि गुलिस्यां ला व डिजिटल जमानायागु कारणं आः थौंकन्हय् बैंकय् हुँ, चाहे व वृद्ध भत्तायागु खँ ला, चाहे व मेमेगु कथंयागु गुलि नं सुविधायागु खँ दु, व नं छ्यले मसःबलय् ला गुलिखय् उमेर वंपिनि व फुक्कं छु थःम्हं याये मसःबलय् थःगु खाताय् ला दु, खाताय् जक दु, तर थःगु ल्हातिइ मरु। खाताय् दु हाकनं गनं गन थ्यनी, निपतिंचा संकू थःम्हं सी मखु। व निपतिंचा संकाः गनं गन थ्यने धुंकी, अले हातमालाइ लाग्यो शून्य जुइका च्वनेमाःगु। थौंया थ्व प्रविधि लिसे लिसें तुं डिजिटल जमाना उमेर वंपिं मां अबुपिन्त धाःसा थुकिं याकःतियागु व महसुस याकेगु जुइगु थ्व बाध्यात्मक परिस्थिति नं झीसं खनाच्वनागु दु। अय्‌जुयाः थ्व बाध्यात्मक परिस्थितियागु उचित सम्बोधन छेँय् छेँय् च्वनीपिं, चाहे व छय्‌पिं जु, काय् म्ह्याय्‌पिं जु, सकसिनं थुकियात छुगु कथं सहजीकरण यानाः व यक्वलपनायागु महसुस मजुइगु कथंयागु विधि व्यवहार थुकी चाहिँ नि फुक्कसिगु चासो, फुक्कसिनं इनिसिएसन कयाः थुकी थःथःगु जिम्मेवारी पूवंके माःगु व अवस्था दु। डिजिटल जमानाय् खः, पिने च्वंच्वंपिन्सं नं थन फोन यानाः झीथाय् झीत सरप्राइज बीगु कथं छेँय् छेँय् केक थ्यंकः वइ। मोहनीबलय् गुलिस्यां नं खसि थ्यंकः वइ हं, दुगुचा थ्यंकः वइ हं, हला। सरप्राइज बीगु कथं थ्व डिजिटल जमानायागु पति थ्व छगू चाहिँ नि करामत का। तर जिं धायेत स्वयागु छु लय् धयागु अवस्था, थ्व डिजिटल जमानाय् थ्यंबलय् नं प्रविधिमय कथं न्ह्याये मफुपिं उपिं वृद्ध वृद्धापिन्त धाःसा थुकिं यक्वलपनायागु महसुसगु जुइगु व बाध्यता दु। थुकियागु अन्त्य पूर्णतः मजुइगु खःसां थुकी सहजीकरण प्रत्येक मचाखाचा, प्रत्येक काय् म्ह्याय्‌पिं, प्रत्येक छय्‌छुइपिन्सं यायेमाःगु थौंयागु अपरिहार्यता नं खः। थुकथंयागु समय सापेक्षित रूपं थ्व अपरिहार्यता नं महसुस याना वने फत धयागु खःसा गुगु झीसं परम्परागत रूपं, सांस्कृतिक रूपं मानय् याना वइच्वनागु, चाहे बौया ख्वाः स्वयेगु धा, चाहे मांया ख्वाः स्वयेगु धा, थुकियात झीसं चरितार्थ याना, थुकियात अझ झीसं फलिफाप सिद्ध जूगु कथं न्ह्याकाच्वने फुगु अवस्था दइ। मखु ला धयागु खःसा फलानागु दिं बौया ख्वाः स्वयेगु, मांया ख्वाः स्वयेगु धकाः झीपिं थौंकन्हय् फोटो कायेगु निंतिं सुनां सुइत पने फइ। डिजिटल जमाना खः, न्हापा थें तुं यक्व रिल फुइ, 35 वटा वने धुंकल, आः छपाः जक बाकि दनि धकाः धायेगु चलन आः मखु। न्ह्याक्व काःसां ज्यू, खिति, खिति, खिति। तर व फोटो नं न्ह्याक्व हे झीसं फेसबुकय् हन्चा अपलोड याःसां ज्यू। तर कन्हय् कंसा खुन्हुनिसें थौं फादर्स डे खःसा, अले अदर्स डे धकाः याकःचा याकःचा भुगुलुं भुगुलुं च्वनेमाःगु व बाध्यता धाःसा थ्व पुनर्विचार यानाः झीपिं न्ह्यायेमाःगु व अवस्था नि। थ्व हे खँयात सुसूचित याये निंतिं वास्तवय् जिं थौं छलपोल छिकपिन्त स्वयं तथागत शास्तां शुद्धोदन महाराजयात नापलाःगु प्रसंगनिसें तथागत शास्ता जूम्हसित नं अबुया ख्वाः स्वयेगु कथं यशोधरा देवीं गुगु चाहिँ नि नरसिंह गाथा सहित बचा दिकःम्ह उम्ह राहुलयात नं का छिमि अबुयागु ख्वाः स्व धकाः ख्वाः क्यंगु व पक्षयात कयाः थौं तक झीपिं अबुया न्ह्यःने च्वनाः अबुया ख्वाः स्वइच्वनापिं, अले चा ख्वाः स्वये बाकि दनिपिं, अले गुलिं अबुपिं झीसं मदयावने धुंकूगु खःसा लुमंका जक च्वनीपिं, आखिर थ्व फुक्क फुक्क झीसं खँ ल्हानाच्वनागु धकाः धइगु मां, अबु, परिवार, मचा, खाचा, थ्व दथुइ झीके छगू सकारात्मक सोच व चिन्तनयात कःघाना न्ह्याये निंतिं थथःगु व जिम्मेवारी व कर्तव्य व विधि व्यवहारयात सुनां बांलाक न्ह्याके फुगु व अवस्था दइ, उकेत न्ह्याका वने फुगु व अवस्था दत धइगु खःसा उखान तुकां झीत धाःथें तुं बाबु आमाको माया छोराछोरीमाथि, छोराछोरीको माया ढुङ्गामाथि जुइ मफइगु कथंयागु व स्थिति झीपिं न्ह्यःने वने मालसा, अले मां अबुपिनिगु गुण खनीपिं प्रत्येक मचाखाचां कि आकाशभन्दा ठुलो बाबुको मन, हला, धरतीभन्दा ठुलो आमाको मन धकाःगु झीसं धाइ। अज्याःगु व परिवेश परिस्थिति हे झीपिं न्ह्यान्ह्यां थज्याःगु कथंयागु लकसय् झीपिं न्ह्यान्ह्यां वने फत धइगु खःसा झी गन च्वनेगु खः, अन याउँक च्वने फुपिं जुइ। अन सौहार्दपूर्ण वातावरणय् झीपिं न्ह्याये फुपिं जुइ। अले झीगु व सिचुसे च्वंगु व किचः, सिचुसे च्वंगु व विधि व्यवहारं मेपिन्त नं सकारात्मक लिच्वः लाइ, सकारात्मक प्रभाव लाइ। अले समाज सुधार, समाज रूपान्तरणयागु व सम्भव झीसं खनाच्वनी। थुकथंयागु सामाजिक विधि व्यवहार, पारिवारिक सुख समृद्धिया निंतिं तकं धर्मं नं कर्मं नं झीत कनाच्वंगु खःसा स्वयं तथागत शास्तानं धर्म धर्म जक मखु, दर्शन जक मखु, आध्यात्मिक सुख शान्ति, ध्यान साधना लिसे लिसें तुं प्रत्येक मनूया जीवनय् अन जिम्मेवारी बोध जुइगु कथं पारिवारिक सुख संरचनाया निंतिं तकं गुलि नं कना बिज्याःगु उपदेशया सार कथं थौं झीसं न्यनेकने यानागु जुलसा थलपोल छिकपिं सकसितं जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा, छेँय् छेँय् नं स्वस्ति, शान्ति, मंगल जुइमा धकाः मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्के। सकसितं साधुवाद। आचार्य तेन्द्र कुमार काश्यप स्मृतिपाखें साधु, साधु, साधु। स्वयंवीर सिंह, हितलक्ष्मी कंसाकार, पुतली सडक। साधु, साधु। बिना कंसाकार, किमडोल थौंकन्हय् क्षेत्रपाटी। थौंकन्हय् किमडोल का नाम क्षेत्रपाटी। साधु, साधु, साधु। अन सोहित वीर सिंह कंसाकार, पुतली सडक। साधु, साधु, साधु। लक्ष्मी महर्जन, महाराजगंज। साधु, साधु, साधु। मंगललक्ष्मी, व चाहिँ जुजुभाइ तुलाधर। साधु, साधु, साधु। का अञ्जना इना आयो बेथके दल का। साधु, साधु, साधु। सुजन रैसा एडिन शिलाकार, त्योडक, थौंकन्हय् क्यालिफोर्निया, वय्कःपाखें श्री सुनकेशरी श्रेष्ठं चाहिँ लःल्हाना बिज्याइ। तीर्थमाया महर्जन, पुतली सडक। नयनतारा तुलाधर, कमलादी। साधु, साधु, साधु। अले सम्झना स्थापित। साधु, साधु। शान्ति शारदा रमेश मानन्धर, गणबा। अन शिल्पकार परिवार, भिआइपी मार्ग, बागबजार। साधु, साधु, साधु। रोशना तुलाधर, लाजिम्पाट। सिद्धिराज बज्राचार्य, बागबजार। वय्कलं चाहिँ नि इन्द्रमाया बज्राचार्य नःपुखू व अन चाहिँ नि सुशीला बज्राचार्य ख्वप नःपुखू सकलं चाहिँ नि लःल्हाये धुंकूगु जुल। साधु, साधु, साधु। सुशीला बज्राचार्य नःपुखू। अन चाहिँ मैया महर्जन, यल सुन्धारा। वय्कः चाहिँ माल। उज्ज्वल बिष्ट, झी प्रमुख प्रशासकीय अधिकृत बोधि टेलिभिजनया, बोधि टेलिभिजनया। साधु, साधु, साधु। शेर्पा, सागर शेर्पा। थ्व नं वय्‌कः नं बोधि टेलिभिजनया कार्य अथे एडिटर खः। मोहन देवी चित्रकार। रोमी तुलाधर, साधु, साधु, साधु। रिमा तुलाधर। तीर्थमाया डंगोल पुतली सडक। तीर्थमान डंगोल, पुतली सडक। मया महर्जन सुन्धारा। मोतीप्रभा, अले शान्तिप्रभा। साधु, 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 नयनतारा। अले झी चाहिँ नि केशव चित्रकार। साधु, साधु, साधु। आः झी बुद्धदत्त भन्तेपाखें नं धर्मपुजा लःल्हाइ दु। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। बुद्धो भगवति। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो। देम इमं साट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम पूजेम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु।